रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकराळं रं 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 रम्यतेजं गिरिजनकरं कीर्तिपञ्चाधिभक्तं रं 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 राजयोगं सकलशुभानिधिं सप्तभेदालभेद्यं रं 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 राक्षसान्तां सकलदिशायशं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुक्तं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशायशं रामदूतं नमामि इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्रसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूजितार्चिताङ्गम् इं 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 सिंहनाथम् अमृतकरतल आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्तस्वरूपं सकलदिशायशं रामदूतं नमामि सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाख्यं सुरक्षं सं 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 सत्त्वगीतं सकलमुनीसुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुरगीतं नित्यत्पत्तस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशायशं रामदूतं नमामि हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्माकारं हं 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 अन्तरात्मं अभिशेषनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् उद्भ्रूमं कराळं हं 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 हंसं हंसं सकलदिशायशं रामदूतं नमामि